लेकिन आप मन ला जेन पिक्चर अच्छा लगे तेन देखो, घर में झन बैठो, काबर कि ये गुंडा के कहना है। तो ये बकवास फिल्म रहिथे भाई, मैं रियल बतात हूँ बड़े भाई, मोला तो अभी तक तो बोले तुम गाना याद नहीं है। अच्छा है, पारिवारिक है, सब बैठ के भी देख सकते हैं। बहुत अच्छा लगा मया का पात्र। बहुत मजा आया, लव स्टोरी है, उसका एक्टिंग, भाई का एक्टिंग बहुत बढ़िया लगा। मैं पुष्पेंद्र सिंह एकर सेती आए हूँ आपके आगू मा कि मैं आप ला ये खुशखबरी दे दूं कि हमर छोटे भाई किशन के एक पिक्चर और आए है, जेकर नाम है मया के पाती। और आज से ये जम्बो टाकीज मन में लगे है, आप मन जरूर देखो, काबर कि मया के मतलब एमा बहुत अच्छा समझाए गए है। और मोला लगथे कि छत्तीसगढ़ी के ये पिक्चर कहूँ ना कहूँ कुछ अच्छा करही, काबर कि सब लइका मन बहुत अच्छा करे है, डायरेक्टर बहुत अच्छा है, प्रोड्यूसर बहुत अच्छा है। इवन फिल्म ला देख के आत हूँ, फिल्म में सबले बढ़िया चीज एक है कि फिल्म साफ सुथरा है। हमर छत्तीसगढ़ के आत्मा, छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के संस्कार एमा रचे बसे। सर, एक झन नया छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक्टर मिलिस, मतलब समझ सके मूवी के जरिए से। जी। भूपेश गिलहरे जी, भूपेश गिलहरे के एक्टिंग में आप मन का बोलहू? भूपेश बहुत बढ़िया लइका है, दिखे में बहुत स्मार्ट है और छत्तीसगढ़ी पिक्चर में ऐसे स्मार्ट लइका मन ला आना चाहिए। हैंडसम है, स्मार्ट है और संगे संग में एक्टिंग भी मोला ठीक लगिस है। धीरे धीरे और छन जाही और मन जाही, काबर कि अभी नवा नवा है तो थोड़े डरात है, लेकिन मोला लगथे कि आगू चल के बढ़िया एक्टर हमन ला मिलत है। जी, छत्तीसगढ़ अब 2 साल हो गए सर, लगातार लकर धकर क्रेज पकड़ ले हे, हर हफ्ता दू ठन पिक्चर आ जात हे, का बात है? नहीं, दू नहीं, मोला लगथे कम आत हे, तीन से चार आना चाहिए। पोस्टर फिर फटवा देवे लगा सर। पोस्टर नहीं फटे महाराज, वैसे पिक्चर एक ही आना चाहिए। हाँ। ये प्रोड्यूसर मन ला सोचना चाहिए कि एक पिक्चर के संग दूसरा पिक्चर ना लगाए, काबर कि ऑडियंस बढ़ जाथे। हाँ। और ऑडियंस बढ़थे तो दोनों पिक्चर ला घाटा होथे। और मोला लगथे कि एक पिक्चर आना चाहिए, काबर कि एक वीक में एक पिक्चर आही तो एक वीक में भी छत्तीसगढ़ में पैसा निकाल सकथे। जी, आज एक ठन अउ पिक्चर रिलीज होइस हे। हाँ, झन जाबे परदेस, वो भी मोर छोटे भाई अजय के पिक्चर है, ओमा बढ़िया काम करे है। मैं ओकर पहली देख चुके हूँ थोड़े बहुत, तो दोनों पिक्चर बहुत बढ़िया है। लेकिन आप मन ला जेन पिक्चर अच्छा लगे तेन देखो, घर में झन बैठो, काबर कि ये गुंडा के कहना है। जय जोहार। क्या है गाना देखे बढ़िया? हाँ, हमारे डायरेक्टर साहब। अच्छा, वो डायरेक्टर है क्या? आप कैसी लगी फिल्म? ठीक है, कैसी लगी भाई फिल्म, बताओ। दिल को छू गया ये। गाने वाने ठीक लगे? हाँ। आपको कैसी लगी पिक्चर? ठीक है, ठीक है। इनसे पूछते हैं डायरेक्टर साहब से, कैसी पिक्चर बताइए। है, गाने अच्छा लगा, स्टोरी ठीक है, कुछ बताएंगे पिक्चर के बारे में? गाने अच्छे हैं, अच्छा। स्टोरी भी थोड़ा ठीक है। ओके, बताइए। बहुत बढ़िया था, बहुत बढ़िया। ये भाई। पिक्चर बहुत बेहतरीन बनाया गया है, बहुत अच्छा पिक्चर है और गाना भी बहुत अच्छा लगा। मतलब ऐसा है कि गाना दिमाग में चलता रहेगा आपका और हर एक जगह सस्पेंस बनाया गया पिक्चर, बहुत अच्छा लगा। कहानी जो है थोड़ी सी अलग लग रही है, आप क्या सोचेंगे? कहानी बहुत ही मतलब अच्छा ही बनाया गया है। हाँ, हाँ। मतलब कुछ अलग तरह का लगा है। जी, जी। और जो इसमें जो डायलॉग्स वगैरह, उस पर क्या बोलते हैं? डायलॉग्स वगैरह भी काफ़ी अच्छा ही है। काजल का काम कैसा लगा आपको? काजल का काम बहुत बेहतरीन लगा और मुझे लगता है कि ये पिक्चर आगे बहुत ज़्यादा हिट होगा धीरे धीरे। जी। और भी मतलब काजल और भी अच्छे अच्छे पिक्चर लाते रहेंगे दर्शकों के लिए। ठीक, thank you. ठीक भाई। हाँ भाई, आ जाओ। हाँ भाई। बताओ, पिक्चर के बारे में बताओ, कैसी पिक्चर? कैसे भाई, भाई? मोला तो एक चीज बताना चाहता हूँ, जो बनाया फिल्म अच्छा बनाए हे, फिर मोला राधिका और राधा तो एक ही लगी साहब है, कोई अंतर नहीं रही थी भाई मा। आदमी इतना चुतिया भी नहीं है तो राधिका और राधा लेके अलग अलग बोल दी, एक तो बोली, अगर प्रोड्यूसर के पास अगर पैसा कम हो दी होही तो एक हीरोइन ला डबल रोल नहीं देना चाहिए, वो मैं दूसरा हीरोइन डालना चाहिए। ये भाई, हमर मन अभी आप मन के दीवाना, आपके दीवाना, 5-7 के दीवाना है। अगर हम एक ठन सलमान खान ला हम डबल रोल देबो, तो आदमी तो भी दान दरी, चुतिया बना ले फिल्म में। मोला तो भाई, मैं जय छत्तीसगढ़ दे रहा हूँ, मोला तो ये बकवास फिल्म रहिथे भाई, मैं रियल बता रहा हूँ बड़े भाई, मोला तो अभी तो बोले तुम गाना याद नहीं है, मोला गाना भी याद नहीं है। ओमा देख, वही राधा रोल करिथे, ओकर बदले सिर्फ एक बाल बत्तेन हावय राधिका में, हाँ। बाकी पूरा छट्टल टूरा के में टीली हावय, पूरा समझे नहीं, मतलब फिल्म में ना एक गाना मजा आइसे। पब्लिक ला देखे आप मन ज्यादा से ज्यादा 15-20 झन हावय, हाँ। ज्यादा से ज्यादा 5000 रुपये कमाए होही एक दिन में फिल्म, उतरे नहीं कमाए हे। मैं रियल बताता हूँ भाई आप मन ला, मोला तो जो हिसाब से फिल्म बने हे, वो हिसाब से भाई ज्यादा दिन नहीं चल पावा, ऐसे लगते हैं। जय छत्तीसगढ़। बहुत बढ़िया, बढ़िया पिक्चर था, बहुत मजा आया, लव स्टोरी है, उसका एक्टिंग, भाई का एक्टिंग बहुत बढ़िया लगा। आप बताओ भाई। हाँ भैया, मया के का होथे, मया के पाती में मया का होथे, पिक्चर में बताए गे हे। और कल अपन परिवार ला लेके सब ला अपन जाना है अपन पास के टाकीज में देखे बर। सबो झन ला निवेदन है छत्तीसगढ़िया भाई मन ला कि मया के पाती पिक्चर देखे बर अपन परिवार ला लेके जाओ। धन्यवाद। भैया, पिक्चर मया के पाती बहुत अच्छा है, पारिवारिक है, सब बैठ के भी देख सकते हैं। बहुत अच्छा लगा मया का पाती। दीदी, आप मन बताओ, कैसे पिक्चर? मया का पाती बहुत अच्छा है, पारिवारिक है, सब एक साथ बैठ के देख सकते हैं, उसमें कोई गिला शिकवा नहीं है, है ना? सब फैमिली मैटर, सब आ जा सकते हैं।